आप एक ठन अपराध करके देखो, स्वयं मैं आपके बात बताता हूँ। आप अपन घर से गायब हो जाओ तो आपके बाबूजी ला, अगर बाबूजी मिले तो आपके महतारी ला, महतारी नहीं मिली तो आपके बहिनी ला घर से उठा के बैठा के ला ली, यहाँ पर बैठा दिया और दबाव बनाया जाही ताकि आप पेश हो। जब पुलिस प्रशासन अतना दिमाग एक साधारण आदमी मन बर लगाथे, जेमन कभू जीवन में कोई अपराध नहीं करे, लेकिन चोर, उचक्का, दारू बेचैया के संरक्षण में, फर्जी नेता मन के संरक्षण में जेमन अपराध करत हे, तेखर मन ला पकड़े बर का ओकर दाई बाबू ला धर के नहीं बैठातिस? पुलिस प्रशासन अगर अतेक सचेत हे, तो अगर उकर मन के परिवार के कोनो सदस्य ला तो बैठातिस, दबाव बनातिस, ओमन फोन कॉल करके रिश्तेदारी नातेदारी में बोलतिस कि नहीं, ते फलाना फलाना तोर बाबूजी ला ले गए, ते आ गया। पुलिस के तरफ से कोई कार्रवाई नहीं है। अरे, हमर साथ होए, हम कुछ छोटे से अपराध गलती से कर देबो तो हमर घर के आदमी मन ला बैठा लेते ताकि वो आदमी आके पेश होए, लेकिन पुलिस के पूरा जो टॉलरेंस है अपराधी मन के संरक्षण में। छत्तीसगढ़िया आदमी मार खा के आही, एमन इंतजार करथे कि कब काउंटर केस हो, कब वसूली के मामला बने, दोनों तरफ से 5000, 10,000 कब मिले। पुलिस प्रशासन के सिर्फ यही बूता होगे। छत्तीसगढ़िया आदमी मार भी खाए, ओकर ऊपर काउंटर के केस भी लगे और वो कोर्ट कचहरी दौड़ भाग करते रहे, मुचलका में 2, 4, 5 हजार एमन ला मिलत रहे। पुलिस प्रशासन जो है, पुलिस थाना जो वसूली के बहुत जोरदार अड्डा बन गए। कल के घटना आप ला बतात हूँ मैं, भोजली विसर्जन होइस परसों में छावनी थाना में, छावनी थाना में भोजली विसर्जन होइस, वहां पर चार से पांच पुलिसकर्मी बैठे रहिस कुर्सी लगा के, ओकर बीच में वो अपराधी मन तीन झन ला, रविदास नगर के ओमन भी आ रहिस भोजली विसर्जन करे बर, तीन झन ला 16 साल 17 साल के लड़का मन ला, कोई ला यहाँ तलवार, कोई ला यहाँ चाकू मार दे। ओकर बाद ओमन ला धर के तो लेगिस थाना। अगले दिन सुबेरे देखथों ओमन तो किंजरत। ये कौन से ऐसे कानून बनाए हैं? खानापूर्ति कार्रवाई करत हे पुलिस। अरे भाई, मैं बता दो ना, आग से एकदम खानापूर्ति कार्रवाई। एकर मन के पूरा संरक्षण है। एकर मन के नेता के फोन आथे, 5000, 10,000 रुपया में छत्तीसगढ़िया मन के खून बेचाथे। बोले मार्केट में तेल और गुड़ मिलथे ना, तो